ले, कैसे करबो? टेंशन मत ले बहिनी, मोर रहत ले अभी देखबे कोई नया बकरा फंसाहूं। समझे? देखता ही। खिलाड़ी मैं डंडा बजरंगा मैं तोला बताहूं, रात में घर के तोर बिजली उड़ाहूं, मैं आंगन में घुस के तोर कुकरा चुराहूं, अतरंगी मचाहूं। Quadra kill. दीदी, वही दे बकरा आवत हे। अरे वो टूरी मन का झमाझम स्माइल दिस भाई, माँ कसम, दिल खुश हो गे। वो लड़की वाला? कौन थी? सही में? सही में? ईमान से? ईमान से, पूरा एकदम मुस्कान दिस यार। मजा आ गया भाई, माँ कसम यार भाई। शादी हो गया? शादी, शादी हो गया। ताली। कितने लड़की है रे भाई? वही जाते हैं रे। वही लड़की है? हाँ। चल, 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 चल। तोर संग जब ले नैना चार हो गे रे, तोर संग जब ले नैना। हाँ, कितने लड़की है भाई? वही तो लड़की है रे। अच्छा, वो लड़की है? हाँ। अरे केवल भैया, ये लड़की पीछे मत पड़। हाँ भाई, ओकर नाम से मैं बर्बाद हो गया भैया। मोर गाड़ी, घोड़ा, मोबाइल, बर्तन, भांड़ा, यहाँ तक मोर चलाए गाड़ी। अरे भैया, वो लड़की उसे नहीं दिखे, तो नहीं जानस ते हा। पूरा दिख गया भाई, मोर बात मान। भाई, कुछ नहीं है, देखबे भैया, मैं तो हूँ का, तोला टेंशन है? ऐसे? क्या जी? ये जान तो काम जाने भाई। हाँ, हाँ, चल मैं देख लूँ। बताना मोर फर्ज है रे। रामेश्वर भाई। अच्छा भाई। लड़की पटाना एक कला है, लेकिन चुड़ैलों से दूर रहना मेरी सलाह है। समझे केवल भाई? आज मुर्गा मजे ही है। प्यार हो गे रे गोरी, मोला प्यार हो गे ना। हेलो। हाय। दे ना तोर मोबाइल नंबर ला। मेरे पास तो मोबाइल नहीं है, मेरे पास तो मोबाइल नहीं है। हे भगवान, एकर कर मोबाइल नहीं कथे, अब बिना मोबाइल के मैं बात कैसे करहूँ? ऐसे करथों, 500 रुपया वाला भला नोकिया के बटन वाला मोबाइल दे देथों, भला 500 रुपया जात जाए। एक काम कर ना, 20-30 हजार वाला मोबाइल दिला दे। ऐसे ले चल, मैं व्यवस्था करहूँ, ठीक है? चल आ। तोर संग मया हो गे ना। का बांसुरी बजाथस मन मोहना, मोर मन नाचे मन लागथे। बांसुरी नहीं बजात हों निपोरी, बिहना खाए नहीं हों। ये तो दतवन चाहो। भैया मोला एक ठो बढ़िया सही मोबाइल देखा यार, एकदम जबरदस्त मोबाइल देखा। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, मोबाइल तो बढ़िया भैया। कतका के भैया? 40,000, बाप रे। अच्छा ले, ठीक है भैया, कोई बात नहीं, पैक कर दे। और पैसा ला मैं तोर बिल्कुल एक हफ्ता बाद नहीं तो ला के देवत भैया। नहीं, उधारी वाला काम तो नहीं करन भाई। दे देना भैया, मोर इज्जत के सवाल हे गा। तो बिल्कुल दे दूँ एक हफ्ता में। नहीं, उधारी वारी नहीं बने भाई। ये कहाँ गाड़ी है? वो गाड़ी तो मोर हरे भैया। तो ऐसे कर ना, मैं दे देता हूँ तोला। ले जाते हैं। और जे दिन आबे ना, हाँ। तो ते दिन तोर पैसा देबे और गाड़ी लेके जाबे। ले, ठीक है रे भाई, ये ले। ठीक है, ले चाबी रख और मैं मोबाइल के पैसा धर के तो ले घूम मोबाइल। हाँ, ये कर, ठीक है, ये कर, ले ये जा कर गाड़ी में। चल मैं जावत हूँ, कका घर डहन शादी माल है, कैसियो बजे नहीं का बुलाए मोला, ठीक है? हाँ। और गरवा ल बने ठोंकबे, कहूँ डहर भागे झन, एक बतात लखवार हो पूरा, हमर धनिया बो दिही। ले मैं जावत है। हाँ। ले मैं देखबे गरवा ला। तोर संग जब ले नैना चार हो गे रे। अब तो मान गेस ना बहिनी। नैना चार हो गे रे। प्यार हो गे। हाँ। हाय। ए जो भैया का करबे, तू पैसा जुगाड़ के नहीं है, मोबाइल ला हो नवा, ये दे, टच वाले उठा। ठीक है, ले, बाय बाय। तोर संग जब ले नैना चार हो गे रे, प्यार हो गे रे, संगी मोला। मार, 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 मार। मार, मार, मार। मार, मार ना। मारत तो हवे। मार ना, मार ना, मार ना बे। मारत तो हो का? मार ना, मार ना, मार ना। मारत हो। मार, मार ना, मार ना बे। बाप मोला काबर मारे, देवरी शहर में मारे का? अरे का करे भाई, ते जानत हस यार, मैं तो ओकर मारे पूरा परेशान हो गया। ये टेंशन मत लेना भाई, सब ठीक हो जाएगा। मोर गाड़ी ला अलग गिरवी रखा गे, ओकर बाद कथे मोर स्कूटी चाहिए। अरे स्कूटी तक ले मैं कर्जा बोड़ी करके लेके दे हूँ। अब वो फोन दे हूँ 40,000 के, फोन लगा दे, फोन ला नहीं उठा भाई, बड़ा तमाशा यार, का करबे? खैर कैसे करबे, मुँह ले मिला रहे हैं नहीं, अब छुरा ल डर्राय से का मतलब है? चल भाई ठीक है, और का समस्या मेरे ऊपर कर जाना चाहिए। कहे गए है, प्यार मोहब्बत धोखा है। धोखाधड़ी बनाने वाली मौका है। ठीक है भाई, निकला। हाँ। कैसे राधा, ते मोर फोन नहीं उठाथस भाई? मैं तोर से नाराज हूँ। ते कैसे काबर नाराज हस भाई? मैं से का गलती कर डरे, बता तो। से इतना मया करथों कथस, देखत हस मोर हाथ कतना सुन्ना है, मोर बर चांदी कंगन ला के दे। कंगन चाहिए तोला? हाँ। हे भगवान, अब एकर मया म मोर मुड़ के चुंदी घलो बेचे लागी, पैसे लागत हे। अब मैं का कर डारूं, तो भला। ले रे भाई, ते चिंता मत कर, तोर बर कंगन ला दूं मैं, अभी जा तुरंत। मया हो गे रे तोर संग। चल तो रे भोटकू भैया उल्लू बनाथे। देख तानी। भोटकू भैया, तब तो मोबाइल बिगाड़ देगा। अरे, रात दिन मोबाइल में गेम खेलहू, त मोबाइल नहीं बिगड़ही, त का बिगड़ही? ये कनिक दे दे, देख दे न भैया। अच्छा, ले चल, ठीक, देखत हूँ। अरे, तुहर मोबाइल तो एकदम बढ़िया है, कहीं नहीं हो है। त टूरी मन के मैसेज काबर नहीं आए? खींच के मोला।